सुनो, के से आ गया? कित था? भाई, मेरी गलती कोनी भाई। तो मारो क्यों हो? छोड़। मारण दे। मेरी गलती कोनी। ओड़े, छोड़ दे। किसे की मारण दे का पांच चार एक। भाई। भाई। थोड़ा लाग जाएगी इसका किते। सही कराई ना, घर तै काढ दे। मैं तो जी तै मारूंगा। छोड़ दे, भतेरी होगी। क्या करके छोड़ेगा? सही करण लाग रहा है। इसने करके रखा, बेरा के। फिर पैर तो बूझ लो। पैर तो बूझ लिया। रामफल की छोरी भजवा दी इसने। अरे मैं पंचायती आदमी, किते बैठण उठण जोगा छोड़ेगा कि नहीं? भीतर ना मर ले। भीतर कोनी बड़ण देणा यो। बाहर निकल ले। तो कित जागा बाबू? किते जाओ, ची कौन पड़ो मेरे में। स्याणा, बैठा के समझा लो इसने। यो बालक रह रहा है। मारा सा है कोनी यो। हाथ लगाण की जरूरत नहीं है इसकै। पर नो ले, पर नो बेटा, मान जा। माँ तो बीच में ना आवे। क्यों ना हूँ बीच में? और के मरवा दूँ इसने? और जो उसकी जगह तेरी छोरी ने भजवांदा तो और यो, वा भी तो किसी की छोरी होगी। थम इसका नाम लेण लाग रहे, के सबूत इसने भजवाई है? झूठी बात पर हनुमान कोनी चाल्या करे। फोना में रिकॉर्डिंग पड़ी है इसकी, कमरा तक इसने दुआ रखा है। के बोल रहा है, मेरा दोस्त का कमरा है, सारी सेटिंग इसकी बिठावड़ी है। पंचायत में का उठना मुश्किल हो गया मेरे पा। फिर बाबू होगी गलती, बालक है। बालक से पंचायत में के जवाब दूंगा? लोगां के तो मैं फैसले करूं हूँ, और छोरा ने गलती करी, वो घर ना बाड़ लिया। तो कित जागा बाबू इब यो? कोनी लिकड़दा इधर भाई यो, इस तै अच्छी मेरी घेटी में गूंठा दे दे। बाबू, इब ना करो भाई। छोड़ दो। इन्हें चल, इन्हें चल। चलो, उरा, चलो ने। बाबू, नू क्या काढो? भीतर ना लो। तो कित जागा वो? चुप हो जा। जागा, उम्र भरण लाग रही है। ए माँ, के बहम हो गया तेरे? बात सुन ले, आज पाछे अक्षय का इस घर में जिक्र नहीं होना चाहिए। तो बेटा, होगी गलती उसतै, मना लेंदे उसने, कह देंदे। गलती है यार। आगे तो कोई गलती ना करे, और वो इब कड़ै हांडेगा धक्के खांदा। ए माँ, अक्षय म्हारे खातर मर गया, अर हम अक्षय खातर। तेरे एक ए छोरा बस इब। बात सुन, मुझे टाइम काढ ले यार, बहनी चालांगे, थोड़ी तसल्ली तो बता, के हो गया? अरे के हो गया? मेरे पड़ोस का छोरा था, जब देख ले ना मन्ने तो घरां बता दे यार। ए, घरां बता दे, फिर के हो जांदा? तन्ने डर कोनी लगदा? मन्ने क्यों डर लगेगा? जो तेरे कोई पड़ोस का हो, तन्ने देख ले मेरे साथ और तेरे घरां बता दे। मैं विदेश का कोनी, आड़े का ही हूँ। अर इब भी जो दो बाइक गई है ना, दोनों जाणे थे मन्ने। फिर भी तेरे अर मेरे में घणा ही फर्क है। मैं एक छोरी हूँ और तू एक छोरा है। ये सब बनावटी बात हो है। नू तो नू करदे हांडी जांगे छोरा छोरी बराबर है। हर टाइम पर थम पीछे कदम हटा जाओ हो। मेरी बात पे ध्यान दिए, मजाक नहीं है। तसल्ली तै बात करांगे यार, कई दिन हो गए दिल खोल के बात करी। तन्ने मजाक भाई जा 24 घंटे। अरे मेरे नू टेंशन हो रही है, कदे उसने देख ना लियो मैं तेरी गेल। चल ना फिर। कड़े? ब्याह कर ले। हाँ। नहीं हो जाएगा बात बात में ब्याह? ना, माला मूला घालनी पड़ेगी, फेरे लेने पड़ेंगे, मंदिर में चलना पड़ेगा, पुजारी की दक्षिणा भी देनी पड़ेगी, खर्चा थोड़ा। मेरे तो नू हो रही है, किस तरह होगा इतना सब कुछ सोच रखा अपन ने। मेरा सिर्फ सपना में हो ही जाए, मन्ने इसा लगे ये सच्चे कोनी हो। ना ना, नू कमजोर ना पड़े तू, ए तो मेरी हिम्मत है। अर जब तू हार मान जाएगा, किस तरह पार पड़ेगी? अर बेरा तो मन्ने भी सारा, मेरे घर क्यां का जिसे हैं वे, पर फिर भी मैं हिम्मत करके तेरे साथ खड़ी हूँ ना। जब तू मेरे साथ खड़ी है, फिर तो मैं इस पूरी दुनिया ने जीतने ने भी तैयार हूँ। तो एक काम कर, इब अपने घर में बात कर ले। तू बावला हो रहा है के? घरां बात ना हो सकती अपने, आपां बस लव मैरिज कर सकां हाँ। तो फिर करो लव मैरिज की तैयारी। इब के तकाजा है, पढ़ लिख के कामयाब हो जाए, पायां पे तो खड़ा हो जाए, कित लेके जागा मन्ने? मैं मेरे पायां पे खड़ा हूँ और मेरा कदे ते सपना है, मैं और मेरे बालक दोनों इकट्ठे गाभरू हो जावां। आजा। मधु ये। हाँ भाई। कित जा रही थी? किते ना, मेरी फ्रेंड धोरै जा रही थी। कै बजे गई थी तू? मैं 1 बजे ही गई थी। के टाइम हो रहा है भाई? 4 बज रहे हैं भाई। इतना टाइम? हाँ, तो हम एक पेपर आऊंगे। घर ना रहा कर। तो फिर क्या हो गया, काम में जा रही थी। कराऊं कितना भी काम है। क्यों सारी हाण सिर पर चढ़ा रहा करे? एक तो छोरा काढ दिया घर तै, ऊपर तै इस छोरी के सिर पर चढ़ गए। छोरा काढ दिया? जा मधु। मेरी बात सुन ले, कित्ते नहीं जाणा है, हो रे फ्रेंड। छोड़ दे। घर नै रहणा है, ठीक सै ना? जा, तू काम कर ले। गेर दे इसनै पाणी नै। नुए तो बिगड़ैं बाळक। फिर न्यू छो में बोले तो सुधर जाएगी? पूरी छूट दे दो इन्हें। क्यों गला घोटण लग रहा है? बिना गलती बाळकां के सिर पर चढ़ना। जमा बिगाड़ दियो इन्हें। तन्नै अर माँ नै एक ही काम बस। मैं तेरे तै दूसरी बार कहण लाग रही हूँ, इस चाकी पर तै खड़ा हो ले, चाकी पर नहीं बैठा करै। तन्नै चाकी की पड़ी है? मैं जिद का नू पूछण लाग रहा हूँ, बात के है, तेरै टेंशन क्यां की हो रही, वा बता दे। बात या है, मेरा भाई अक्षय कोनी, उसका दोस्त था अर वो किसी छोरी नै भजा ले गया अर उसकी भजाण में मेरे भाई का भी हाथ है। तो मेरे बड्डे भाई बजरंग नै वो घर तै काढ दिया। मेरै तो नू डर हो रहा है, अगर उसनै अपणे बारे में बेरा लाग गया, मन्नै तो जीते ही मार देगा। मारै कोनी, उसकी ढाळ तन्नै भी घर तै काढ देगा अर फिर आप ही चाल पड़ांगे, ब्याह कर लेंगे। मैं तेरे गैल हूँ गाम की गाम में, या सोच कर मेरा भाई जीते ही मारेगा मन्नै। जे इतना ही डर लागे है ना, तो एक काम कर, छोड़ दे मन्नै, भूल जा। यार तो रह लेगा तेरे बिना। तू तो भूल जाएगा मन्नै, पर मैं ना भूल सकती तन्नै, मैं रह ही ना सकती तेरे बिना। चाल फिर, कर ले ब्याह मेरे गैल। है तैयार भाजण नै? तैयार हूँ। मजाक ना करती सच में। फिर इतनी मायूस हो गई क्यों है? अपनी शादी का सवाल है, खुश हो। फिर घर क्यां तै बात कर ली तेरे तै? आज जाऊँ घर नै युद्ध लड़न, बात करूंगा, मानेंगे तो बहुत ठीक, ना मानेंगे तो जो कदम तेरा वो ही कदम मेरा। तो जल्दी ए करणा पड़ेगा आपां नै यो काम, क्योंकि भाई मेरा बाहर लिकड़ना बंद करवावै है। शायद काल का सूरज अपना किते और उगै, पर आज सूरज ढलण तै पहली मैं तन्नै क्लियर बता दूंगा आपां नै करणा के। एक छोरा, एक छोरी। ये मोटर खराब हो रही सै भाई, वा बदलवा ले। नू तो कितना माथा मारे जा, या के ठीक हो सै। तो ये मोटर लेण जाऊंगा। बाबू। हाँ बेटा। मन्नै आप तै एक जरूरी बात करनी थी। बोल, के बात है? मैं किसी छोरी तै प्यार करूँ और उससे शादी करना चाहूँ, थारी के राय है? अरे, इसमें राय के होती, हम तो तैयार सां, कर ले। बाबू, वा छोरी अपणे गाम की है, परले पाने में हनुमान के। तेरी माथा में की फूटगी के? गाम की छोरी बाहण होया करै है? बाहण तो माँ के पेट की होया करै। म्हारे कुणबे में लागै है, ना म्हारी जात के ना पात के। अर वो भी बड्डे छोरे का तो ब्याह ना हो, क्यों पात आप आई सै। अर तेरे ढूंढ नै देख के कि छोटे का ही ब्याह ना हो, तो म्हारे खातर अच्छा नुए सै अक यो ब्याह कर ले। सरकार नै रूल बणा रख्या, कित रह लेंगे बाहर नै। बाहर तो रह लेंगे, फिर न्यू सोचो, जब उन्हें बेरा पाट गया ना, तो इन्हें काट के दाब देंगे। एक तो उनका ब्योंत देखो, एक अपणा। ब्योंत के करेगा माँ इसमें? थामियां नै थोड़ी लड़ना है, कानून लड़ेगा, पुलिस प्रोटेक्शन मिलेगी मन्नै। फराटा, पुलिस सदा तेरे गेली कोनी रह। माँ कह है ना, वे बात मान ले। क्यों? तन्नै बेरा है, ये काम अच्छे कोनी, वो भी गाम की गाम में। भाई, मन्नै बेरा तू मेरे तै जळण लाग रहा है, तेरा तो होया कोनी। इब तू बाबू की नाम नै भी कोनी चालण दे के? भाई, मैं तेरे पे जळदा कोनी, मैं तेरा भला की सोचूं हूँ, ज्यांतै कहण लाग रहा हूँ, समझ जा। तू तो चुप्पे रह। बेटा, घर का मोरधी कौण सै? मैं। मन्नै फैसला ले लिया ना, तू आराम तै ब्याह कर, तेरा बाबू बैठा सै इब्बे। ठीक सै बाबू। क्यां की बाट देखै है, काम कर ले। न्यू बताओ, इस छोरे नै समझाण की बजाय सह देण लाग रहे सो। सह भी सही देऊं सूं, यो घर बस जाएगा ना, थोड़े दिन पाछै ताला दिखेगा, और वो भी इतना मोटा। रजनी, ए मधु। हाँ माँ। हाँ बेबे, दोनों जणी भीतर बड़ी बैठी, उन डांगरां नै भी संभाल ल्यो, स्यानी का टाइम हो रहा है, फिर दूध काढ द्यां, वो दूध ना देगी ना, फिर न्यू कहिए लात मारी। माँ, डांगरां नै तो संभाल लेंगे, तू मेरी बात सुण, बजरंग भाई नै समझा दे नै, गलती करी अक्षय भाई नै, अर भुगतूं मैं हूँ। तन्नै के कहा था वो? इसनै कोनी माँ, सारे कुणबे नै खाण नै हो रहा वो तो। सै कड़ै री बे? बाहर जा रहा है। खा लिया बेबे खून इस छोरे नै तो, म्हारा भी जीणा हराम कर दिया। कॉलेज में जाऊं, कॉलेज में जाण देंदा ना, किसे फ्रेंड धोरै चली जाऊं, उड़ै रोक दे है, के मतलब होया यो? कोई बात ना, आ जाण दे, करूंगी बात उस तै मैं। जा, डांगरां नै संभाल एक बार। छानी छुनी के रहे हो, दोनों जाओगी कि मैं चालूं? ना, हम जा आवांगे। चले जाओगे हम। अरे यार, इतना लेट करया करे के? चल तू। पटना गया। ताऊ। हाँ भाई। न्यूए बैठा रहेगा के? किमें सोच रही है? के हो गया? ओ है के? वा मधु भाजगी। हाँ? हैं, के है? साबत गाम में रुक्का पाड़ रहा। तब नहीं लग बेरा कोनी। बजरंगे। के बोलण लाग रहा सै? बेरा भी सै तन्नै, हैं? सही बोलूं हूँ, मैं भिवानी तै आया था। राह में बैठी थी एक छोरा गेली मोटरसाइकिल पे। के कहे हो? के हो गया? हाँ रे, यो संदीप के कहण लाग रहा है मधु के बारे में? के बात सै संदीप? कौन कह था तन्नै? सारा गाम कहवै है, गुंडवाला छोरा गेली भाजगी। बजरंगे! तू कित जागी? रोक ले ना छोरे नै। मिल जा तो काट के दाब के आइए, नू घर नै ना आइए। हाँ, यो एकला काट देगा उन्नै। उन्नै बेरा पाटना चाहिए, किसे की इज्जत तै खेलण का के नतीजा हो है। फिर थमनै पक्का ही बेरा है के उन्हें के छोरा गेल गई है? गाम राम झूठ बोल रहा है के? स्याणा, फिर थम भी चले जाओ। इतर हो ले। चले जाओ गेला उसकै। चुप हो जा। हेलो। हेलो। हाँ प्रतीक, कित सै भाई? अड्डे पे था भाई। तावळा आ, सुभाष होरली कुंड पै आ जा। आऊँ भाई। हाँ, तावळा। आया। आजा तावळा। 9 इंची होगी अड़ै नै भी। अरे, थारा शेर कित हो? फराटा। फराटा तो बेरा कोनी भाई। तन्नै सारा बेरा है। तावळा बता कित सै? अरे गुद्दी पाछै पकड़ ली, बात भी बता, क्या हो गया? तन्नै बेरा कोनी है? तन्नै सारा बेरा है। अरे। परै हो जा। के बात है? बात कर, बेरा है कोनी? हैं? कड़ै हो शेर? हमनै के बेरा कड़ै सै? थमनै सारा बेरा है। थम नहीं बताओगे तो बजरंग उन्नै टोह कोनी सकदा। उन्नै टोह भी गा अर आड़ै उनकी लाश ले आओगा, लाश। अरे ओ, जबान संभाल के बोल। वो एकला कोनी, उसकै आगै उसका भाई खड़ा है। अर गलती एकला की उसकी कोनी, तेरी भाण की भी है। पर इसको भाई नै तो हटा दी मारता है, उसका आगै है। मेरे छोरे कै हाथ लगाण की जरूरत ना है। उम्र देख ले तेरी, बता दी है। और तन्नै तो बता दी है। फालतू बकवास ना करे, घर नै आके, ठीक है? चल, तू जा के। मैं नू कहूँ हूँ, मैं पुलिस धोरै फोन कर दूँ। कर दे फोन, जा, कर ले फोन तू। अरे ना लड़ो। ओए। छोड़ दे। बजरंगी, आच्छा नहीं करण लग रहा सै। बता दिया तन्नै, बेरा पाट जाना। कोई बात कोनी, इब उनकी लाश लेण जाऊँ हूँ, अर आड़ै बाहर गिर जांगा दोनों आगे। हाजिर प्रतीक। चल भाई। बदला लूंगा इस बात का, सोच लिए। कही थी ना बाबू, गलत सै हो, सह दे दी ना उसती। के रहा? रहो के था, गम कोनी मैं। चाहे वो पाताल में छुप रहे हों, काढ के ल्याओ उन्नै। टोह यांगे ताऊ, जांगे किते। लाग्या किते भेद भाई छोरी का? तै भी बुझे माँ, थारी वजह तै तो गई है। थम जो उसकी मेर नहीं लेवार नै, तो आज यो काम नहीं होना था। फिर इसमें म्हारा के कसूर है? हमने के नू कही थी तू ओड़ कदम उठा दिए। छोरा। छोरा? तो इसका क्यों मारा तू? इसका क्या कसूर है? सारा कसूर है इसका, माँ। तो तेरी भाण पा जा तो उसनै काट दे। या तो बेचारी माँ तै लिया करदी उसकी, पर वो माणस खाणी नै तो कोना सोची। ये माँ तो तू भी लिया करदी। वो एक दिन 4 बजे आई थी, मन्नै बूझी तो क्यों आई, इसने सीधी भीतर बाड़ ली। तो बेटा या के करे बेचारी, इस पर तो सारी बुराई आवे है। अच्छा कर लो तो भी, बुरा करो जब भी। माँ, तेरे समझ में कोनी आवे, तू आज भी वही काम करण लाग रही है। तन्नै मधु की मेर ली, जिबे वा घर तै भाजी, और तू इसकी मेर ले है ना, किसे दिन बड़ा कांड होगा। ये कांड करवाए तेरा छो नै। तू ना बोले। छोरा, अरे मर जाएगी या। इस पे क्यों छो तारै सै? यो छो उड़ै दिखांदा, आड़ै घर नै दिखाण लाग रहा। बाबू, टेंशन ना ले, जब मिल गए ना, यो काम भी करके दिखाऊंगा। ना मैं असल तेरी औलाद कोनी, जब वे जी जां तो पूरी जिंदगी। ना भाजा, सारी बहू की गेटी पकड़ ले है। क्या बात है? इसे ने कसूर कर रखा है? आ किसने कही थी तू भाज जा? चल संदीप। ये तो उसने सोचनी चाहिए, माणस खाणी ने। इब की जा यो। जाण दे इसने, बदला लेणा हमने। बेगन की जड़, इसने मरवा दिए तू, बदला लेणिया। आप आड़ै घरां बैठा रहिए लुगाइयां की ढाल। तेरा गम रुलाएगा तो मैं क्या करूँगा, तू याद बहुत आएगा तो मैं क्या करूँगा, तू याद बहुत आएगा तो मैं क्या करूँगा, तो मैं क्या करूँगा। भाई, मन्नै सब किमे बेरा पाट गया। मानूं मेरे पे पहले गलती हो री है, पर यो गलती सुधारण का मौका है। इब आपां नै एक साथ रहणा चाहिए। अक्षय, गलती तन्नै भाई बहुत बड़ी करी थी। आज तू भाई है ना, कितना बड़ा दुख हो रहा है तेरा, तेरी भाण चली गई। भाई, मर जांदा ना तो खाली कोनी थी, इतना बड़ा दुख हो रहा है। अक्षय, उसका एक भाई था रै, बेचारा फिर के करे, लाचार था, छोटा हा। अर अक्षय, मरण की बात ना कर भाई, मारांगे। हाँ भाई। मरया कमजोर करे, ठीक है ना? जिंदे कोनी छोड़ां उन्नै। अरे मेरा भाई आ गया, मेरी ताकत डबल हो गई। घबरावै ना भाई तू। भाई, घबरा तो एकला ए कोनी मैं। बाबू कड़ै? बाबू के मुंह दिखाण जोगा भाई, भीतर पड़ा रहे। कोई ना भाई, पहले वो काम करूँगा, फिर बाबू नै शक्ल दिखाऊंगा। एक बार बेरा पाड़ ले कित सैं। ये बेरा ही पाड़ लेंगे, धरती के किसे कोणे पै हों, टोह के छोड़ांगे। चल ठीक सै। आ जा भाई। थोड़ा दिमाग तै भी काम ले ले। उसका दोस्त केपी था, उसतै किमे जानकारी मिल सकै आपणे। उसके घर चल भाई। रुक जा केपी, काल तेरे घर आ गए थे, जब तो तू पाया कोनी। वो फर्राटा कित सै? भाई, मन्नै के बेरा यार। क्यों? 24 घंटे तू गेल रहा करता उसकै। भाई देख, गेल जरूर रहा करता, लेकिन जिस दिन तै वो भाज्या है ना, अपणे धोरै ना तो कोई फोन आया अर ना मन्नै उसके धोरै मिल आया। देख केपी, या गाम की बात सै, जब बाद में बेरा पाट्या ना, फिर देख लिए, नुकसान हो जाएगा। भाई, गाम की बात सै ना, जिब वो मन्नै पहले भी समझाया था अक भाई यो काम गलत सै तेरा, गाम की गाम में छोरी भाण हो है, लेकिन वो मान्या कोनी मेरी, जिब्बे मन्नै उसके गेल यारी दोस्ती कम कर दी थी। कोई दूसरा नंबर हो उसका? ना भाई, वो एक ए नंबर है मेरे पै तो। स्विच ऑफ बोल रहा है। किमे बेरा पाट जा तो बता दिए। ठीक सै भाई अक्षय। अरे तू तो ठीक सै ना? मैं तो ठीक सूं बाबू, आप बताओ। के बताऊं रै, माहौल तो खराब होणा था ए। गाम की छोरी लेके भाज रह्या सै। बस तू आड़े की टेंशन छोड़ के अपणा ध्यान रख। बाबू, मैं तो ठीक सूं, मेरा के बिगड़ा था? मन्नै तो कोर्ट तै पुलिस प्रोटेक्शन मिल रही है, एक हवलदार सारी हाण गेली रह है। फिर तू क्यां तै लुकता हांडण लाग रह्या रै? तू एक काम करे ना, वो पुलिस नै लेके आड़े घर नै आ जा, अर जो फालतू बोलण लाग रहे सैं, उनकी जुबान अपने आप बंद हो जाएगी, मैं देख लूंगा। हाँ, जुबान तो आपे बंद हो जाएगी ना, तो खाकी वर्दी आला रह्या, वो कर देगा। आ जा तो तू, जितना जल्दी हो सके। ठीक सै बाबू, यो आया। ठीक सै। थोड़ा टाण लाग रह्या सै। वो तो आण लाग रह्या है, लेकिन टेम ठीक सै के उसका आड़ै आण का? टेम तो पुलिस आले अपने आप ठीक कर देंगे। वो उस दिन घर के बाहर तेरा रैपटे मार के गया था ना, ये जवाब मिलेगा उननै। उनकी छोरी आड़े रहेगी इस घर में, उनकी छाती के ऊपर। बेइज्जती जब बेरा पाटेगी उननै के हो है। तम बावळे हो गए के? क्यों आफत गल में घालण लाग रहे हो? वो छोरा जड़ै है ना, ठीक सै, ओड़े ही रहण दो। अरे जा ना, तू चुप रह्या कर। अपणा दिमाग मत चला रै खामखा। आण दे छोरे नै। बाबू, म्हारी भी मान लिया करो। बजरंग रे। बेटा, वो का अल्ट्रासाउंड करवा ल्या नी के बाबा जी कन? ताई चली जाऊँ, मन्नै टेम कोनी। बेटा, मेरी के आसंग सै, अर ऊँ भी बसां में दुखी हो जावांगे। ये बहू का बालक सै पेट में, तो बाइक पे ले जाएगा। माँ, मैं नाट गया ना, मन्नै एक बार कह ली, इसा ए 100 बार कह ली, मैं कोन जाऊँ, तन्नै जाणा तो चली जा। बेटा, यो काम बहुत जरूरी सै। जै कोई और काम होंदा ना, तो मैं आपे करवा लेंदी, तन्नै कोन्या कहूँ और। ठीक सै, फिर और कर ले, इसनै गोली ल्याके दे दे, पड़ जाएगा यो बालक। अरे किसी बात करण लाग रह्या तू? घर में खुशी आण लाग रही सै अर तू आडा टेढ़ा बोलै है। के बात है? तन्नै तेरी वंशबेल कोन्या चलाणी के? कोनी चाहिए मन्नै खुशी। एक खुशी पहली आली म्हारे घर में, दूसरी खुशी की हमें जरूरत कोनी। बेटा, वो टाइम घड़ी गलत था, सारे दिन एक जिसे नहीं होया करते। पिछले दुखां नै भूल के आगे बढ़ना पड़ेगा, न्यू पड़े पार ना पड़े बेटा। माँ, मेरे भाई बाग कोनी बढ़या जा, मन्नै तो गाल में लिकड़दे नै शर्म आवै। इसका पेट पर लात तो मैं मार सकूं। छोरा, तन्नै न्यू बेरा के बोलण लाग रह्या तू? बेहूदे। अरे सै कै लात यो। चाले। निकम्मा। पहले चालू। बजरंग, ओ बजरंग। कुंडू का छोरा अर मधु घर नै आ रहे हैं। अक्षर है? हाँ भाई। आजा। क्यों क्या? आजा बस, तावळा आजा। आजा भाई, आ लिए मैं। आगे खड़े भाई। सरकार नै असुविधा तो बढ़िया चला दी जी। आप आए। हेलो, के है? नाज कढ़वा लाग्या है, लट्ठ आ गया किसे घर पे? कित सै? बेटा, रोला नहीं करया करे, जो हो लिया वो हो लिया। अर कुंडू, थम भी गलत करण लाग रहे हो, म्हारी छाती पे ल्याके छोड़ दिए। कम तै कम गाम तै बाहर भेज दो इन्नै। गलती तो मन्नै बेरा कर रखी है, पर इब जाम रखी है, के करां और हम? बेरा तो सारा है थामी नै, और फिर भी थम साथ देण लाग रहे हो इनका। ओ, कड़वा ना बोले। चल, आगे नै हो। देख कुंडू, जो हो गया वो हो गया, फिर इन्नै गाम में ना राखै, गलत काम सै यो। रामी नै भी गाम में आँख ठा के जीणा है, के कहेंगे गाम आळे? समझण की कोशिश कर। अर छोरी हमनै जाम राखी है, मन्नै के भुंडी लागै है वा? न्यू है, बालकां गरम खून है, काल नै के अड़बाद हो जा, समझै ना तू? अर साहब की भी के जरूरत है, हमनै तो हकीकत मान ए ली। ठीक सै हनुमान भाई, भेज दूंगा उन्हें, पर 5-7 दिन की मोहलत दे दे। कोई बात ना, 5-7 दिन में भेज दिए। ठीक सै। साहब, इसी कोई खास बात कोनी, समझौता तो हो ए गया, आप क्यों चक्कर काटो हो? देखो, म्हारी तो ड्यूटी है, अगर जब तक कहेंगे रुकांगे, नहीं चले जावांगे। कोई बात कोनी जी, इतना आश्वासन दे दिया हनुमान नै, तो मैं कर दूंगा फोन थाने में। चलो ठीक है। ठीक सै कुंडू है। लो साहब, चाय। चल यार। बाबू, जब तन्नै यो एक काम करणा था, हमनै क्यों ले गया था आगे करके? अरे तेरे में दिमाग सै कि नहीं? बहुत बढ़िया काम करया तन्नै, तो दिमाग वाला काम था यो। थारा बाप सूं, थम मेरा जाम रहे हो। पुलिस कार्रवाई थी या, सीळे पाणी के छिड़के मार आया हूँ, सारे दाएं बाएं हो जाएंगे। थम के सोचो मैं छोड़ दूंगा उन्नै? फिर इब के करोगे? हो ली वा ली, बता उस्से बात कै पाछै लाग रहे हैं। तेरे पै किसे नै सलाह ली है? सलाह कोन्या देंदी मैं। चुप रह। तो बाबू, न्यू लड़ाई दंगे में के मिलै है? सारे गोली खा जावां। कौण कह थमनै गोली खाओ? इन बालकां नै क्यों मरवावै है तू? अर वा छोरी गाम मारी, मेरी छाती पै छड़ा जळण लग रहा है। वो तो उस्से नै देखणा चाहिए खानाबदोश नै। जब लिकड़ गई थी घर तै, इब के काला मुंह लेकै आई हाड़ै वा उल्टी। चुप रहो थम, थम समझ गए होगे के करणा है। मेरे पै भी एक एक मिनट कोनी लिकड़ रही, वा आग मेरे छाती में जळण लाग रही है। आ जाओ ना माँ। बेटा, दाऊ जाइयो, निगाह लगाई बैठे होंगे। ए माँ, तू क्यों इतनी फिक्र करया करे? देख, दो बात है, एक तो अपणा देश आजाद हो रहा है, कोई किसे तै किमे ना कह सकता, अर दूसरा, तन्नै शेर जाम राख्या है, इतनी ना घबराया करे। बैठ। तो मन्ने बेरा सै, फिर भी बेटा, माँ सूं, चिंता तो हो ही जा सै बालक की। कोई ना, हम बखत ते आ लेंगे। ठीक है माँ? ठीक सै। डिम्पल, हम वादा के बड़े पक्के हाँ रे। एक बार जो कह दी ना, उसने बस निपटाण की सोच्या करां। ले, बात कर। हेलो। बात कर। हेलो भाई, भाई, मैं ठीक सूं भाई। भाई ना आइयो आड़े, मैं ठीक सूं। ना भाई, ना आइयो, ना आइयो भाई। घणी दूर कोनी। हाँ, थारे घर के गेल नहीं, हाँ। मर जाएंगे थोड़ी देर में। देख लो, थारा पूछा जा तो। बाबू। बाबू। बाबू ना। बाबू। मन्ने भी मार दे बाबू, मैं ठीक के करूंगी? तेरी भी इच्छा पूरी कर दूं। फराटे! ओ फराटे! फराटे रे! ओ फराटे! फराटे! ओ बेटा। चला ली होगी वंश बेल बाबू। कहूँ था ना मैं, गाम की गाम में यो काम अच्छा कोनी। ईब के रे बता तू, खो दिया होगा मेरा भाई। हो बाप के आगे बेटा मर जा, यो दुख मोटा होया करे। राम राम जी सारया नै। आज की शिक्षा में हमने के दिखाया है, जो अपनी नासमझ भाण बेटी हैं, वो भाई जवानी में ऐसा गलत कदम उठा ले हैं, जो परिवारां नै खा के भी पूरा कोनी होंदा। जो इसमें हमने दिखाया है, मधु नै और फराटा नै गाम के गाम में ब्याह करया है, तो भाई गलती करी एक इंसान नै, भुगत्या किस किस नै? दो परिवारां नै। नूना तो इनका था किमे, फराटा खत्म हो गया, गेल्यां परिवार में कुछ नहीं बचा। और भाई म्हारा था, हम इन्नै मार के सारे जेल में चले गए। तो कहना के चाहवां भाई, भाई गाम की गाम के, पहले तो यार गुआंढां में ब्याह कोनी करया करदे। ये भाण बेटियां तो खास करके कहवां हाँ, कुछ सीख ल्यो भाई, समझो। और भाई लड़के भी हैं, अरे थाम भी किते सुधर जाओ यारो, छोटी छोटियां नै बहका दे हैं। बाकी भाई स्टोरी में थामने देख लिया होगा, हम तो यह कहवां हाँ भाई, म्हारी प्रार्थना है मानियो, इसा काम ना करियो, क्योंकि नाश ए होणा है। इन डंड्यां नै बगा दियो भाई, यो भी गलत है, क्योंकि पुलिस की कार्रवाई हो ना, वा ए बढ़िया हो है। अपणा हाथ में किमे ना ल्यो, नहीं तो जमा नाश हो जाएगा। जय हरियाणा, जय भारत।